हे नी? सब ताली बजा जोरदार। मोर बर ले देते राजा, अरे लुगरा, पैरी, सोन नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी, सोन नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी, सोन नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी, सोन नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी, सोन नथनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया कहे लगे, महाराज, एक ठन तो रंधनी खोली बना दे। शिव जी कथे, पार्वती, ये गृहस्थी जीवन में, हाँ, बड़ा दुख हे वो घर कुरिया। हाँ, नरोत्तम राम वर्मा, पूर्णिमा बाई वर्मा, दुलेश वर्मा, आराधना वर्मा, पायल वर्मा, हाँ, पूरा परिवार के तरफ से 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। भास्कर, एक आए। दीक्षित यादव बुढ़ान छापर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। आसन ल बने बनाए करो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ल बड़ा दुख होगे, एक ठन तो रंधनी खोली बना दे महाराज, रांधे खाए बर तो बनही, हे नी, पानी गिरथे त आगी बुझा जथे। तब शिव जी कहे लगे, पार्वती, अरे गृह कारज, गृह कारज नाना जंजाल, नाना जंजाल। ते अति दुर्गम, ते अति दुर्गम, शैल विशाला। शैल विशाला। ते अति दुर्गम, ते अति दुर्गम, शैल विशाला। शैल विशाला। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। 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 हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। शिव जी कहे लगे, ले ठीक हे भाई, हाँ, बनवा देथों कहिके वीरभद्र याद करे लगे। अरे वीरभद्र, कथे, काय भोलेनाथ, कते मिस्त्री बने हे रे, मकान बनवाए के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते मिस्त्री बने, तब तो वीरभद्र कथे, ये मृत्यु लोक के नइ बलान महाराज, त कहाँ के? कथे, देवलोक के विश्वकर्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब मिस्त्री के ओकर बड़े बबा हे, हे नी? हाँ, ये मृत्यु लोक के नइ बलान। वो तो धागा चला में रोजी ल जीत देथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन के ओकर नपई जोकई। अब विश्वकर्मा ल बलाबो तब वो क्षण भर में महल बन जाही महाराज। तब विश्वकर्मा ल याद करे लगे कोन? भोलेनाथ महाराज। अजी विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, तुरा चले आना। तुरा चले आना। तुरत आकर, जय हो। तुरत आकर महल को बनाना। महल को बनाना। तुरत आकर, जय हो। तुरत आकर महल को बनाना। महल को बनाना। हाँ, मोहन वर्मा, आशाबाई वर्मा, हाँ, ग्राम डीला पहरी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रनिया देवांगन, दुखित राम देवांगन, सुकुल दईहान से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। विश्वकर्मा ला वाद करे लग गे। अब विश्वकर्मा ला वाद करिस ना, तो विश्वकर्मा देवता प्रकट हो गे, हर हर महादेव। "आव, आव विश्वकर्मा, आव।" "कइसे आ?" "हाँ, बलाय हे महाराज।" कहे लग गे, "जा पार्वती ल कबे जा, उही बताही तोला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता कर पहुंच गे, "प्रणाम माता जी, कइसे याद करे हो?" "का बतांव बेटा, ते देखत हस एला घर कुरिया के मतलब नइ हे। हाँ, सही गो डोंगरी में बइठइया हे, ओला ठंडा लागे, घाम लागे, न प्यास लागे। हम नारी जात, हम कइसे समय बिताएन, तेला हम जान, कम से कम एक ठन तो रंधनी खोली बना दे गा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विश्वकर्मा कहे लगे, "ले ठीक हे माँ।" विश्वकर्मा सोचत हे, अरे जगत जननी माता हे, अब का के महल बनांव? त गा, ईंटा के बनांव धुन पथरा के, ईंटा के बनांव धुन पथरा के, माटी के बनांव धुन चूना के, माटी के बनांव धुन चूना के, सोना सोना के महल बना दों, देखे ला पड़ही ना, अति सुंदर भवन बना दूं ना। अति सुंदर महल बना दूं ना। अति मंगल भवन बना दूं ना। अति सुंदर भवन बना दूं ना। एदे सुंदर भवन बना दूं ना। एदे सुंदर भवन बना दूं ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा सोचे लग गे, ईंटा के बनांव, पथरा के, का के? कथे स्वर्ण भवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोन के भवन बना दूं कहिके हाथ ल अइसे करिस ददा विश्वकर्मा, एक दो त्री 50 डुमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे त इहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। हाथ ल अइसे करिस नहीं, महल बन गे ददा, ओला कालम गड्ढा कोड़े के जरूरत नइ हे, न लेवर ईंटा गलारे के जरूरत नइ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो हाथ में करम आथे जी, विश्वकर्मा, कर मतलब हाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ घर जात हो? नइ खाव? एदे कर चंदका कर दिन, तहन ओ डहर ला चंदका करत हे। त ओला खा खुआ के नइ आतिन गा एके घांव। आही? अउ नइ आही, सोच ले, जमानत लेथे तेम। अब मुजरिम फरार होथे, जमानत वाला फंसथे कथे। हे नी? चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। ओ राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। विश्वकर्मा हाथ ल अइसे करिस हे, बन गे ददा महल, सोने सोन के भवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रंधनी खोली, गैस सिलेंडर मिलेंडर फिट सब। हाँ, दाई, जा देखबे कि जाके देखिस गा, कपाट ला खोल के पूरा फिटिंग, वो तो सोने सोन के, तृष्णा जाग गे। हाँ, बेटा, त त इहिंचे थोरे सुतबो करबो गा, एको ठन बेडरूम बना दे किहिस, बेडरूम बन गे। त हमी दुई दुआ थोरे रबो गा, अरे लोग लइका हे तेकर बर बना, लोग लइका बर। हाँ, भूत परेत मन आथे रे, रुख राई म झूलत रथे शिवरात्रि बर, उंकरो बर हाल बना दे एक ठन किहिस, उंकर बर हाल बना दिस। कइसे? देवता मन आथे, बइठे के जगह नइ रहय, चटर्रा म बइठे बेटा, त आसन वाला बना दे, कुर्सी वाला, ओकर बर हाल। कइसे? हाँ, नादिया बइला बर तरी म बना, सांप मन ऊपर म रही, रोगहा मन भिंभोरा बना दे उधर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता हे ना, सब बर व्यवस्था करत हे वो। हाँ, नाम उमा अंबिका भवानी, ओकर नाम फोकट नइ पड़े हे उसने। उमा मतलब सृजनकर्ता, अंबिका मतलब पालन पोषण करना, अउ भवानी मतलब प्रलय करना। ये तीनों गुण हे ओमे, एकर सेती ओला बड़े माने गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबके ख्याल रखइया हे वो, हैं? अतका कृपा करे हे, मतलब सब ला जनम दात्री कोन हे? उही हरे। त तोला जगत माता कथे, अउ ओकर ऋण ल कभी हमन उऋण नइ हो सकन माता के। त तो ओकर दू घांव पूजा करथन, ददा के एक घांव शिवरात्रि, वहू रात के कोन जाही, वो सब बिहनिया जाथे। शंकर जी घुसिया गे, तमाशा करत होही। शिवरात्रि कथे त रात के आना चाहिए, त दिन मनाबे ते हे। अउ नवरात्रि हे नी, 9 दूनी 18 दिन ले ओकर पूजा होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी कम उपास निकले हे गा शंकर जी के। शंकर जी के मंदिर में एक ठन दिया बरइया नइ मिले। अब इतना दिया बारत हे, वो चरचरा जात हे। हमला WhatsApp करे तब जानत हन। हाँ, देख ना भइया, संभाल हो तो इतना दिया बारत हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काका, ये 2 साल पहिली कम उपास हे जी, का वह बेटा उपास, ओकर दुख ला नइ बोला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, उपास रहितेंव या। कथे, त उदहन नी ले डारबे वो? कथे, नी रे, तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कथे, सारा मन बताथे मन ल रे, कम लुगरा म रही चले हे जी। ता भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेरवेट दे दे तुंहर, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया जाही, कहाँ जात हस वो? कथे, धर लइका ल, करू भात खाय जात हन कही। वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही वो। अब बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नइ सके। त गा, अब बहिनी बहिनी सकलाय रही, त छोटे बहिनी बड़े बहिनी ल कहत, रमेसरी, कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा बना देते। ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबोन कहत, फेर काकरो जांगर नइ चले। लटे पटे 1 बजे मुखारी चबात, तिजहारी म 1 बजे मुखारी चबावत ददा, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहत, "हे सुखरू।" कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, ते तो उपास अस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास ही।" लेकिन कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करत हे, कतरा खाय खतरा रहा। हे नी, अब तो बहुत बन हो गे, लाइन आ गे ता, पहिली चिमनी अंजोर रहय नी, अब्बड़ घटना होय। अब तिजहारी म रांधे गा रोटी पीठा ल, चिमनी अंजोर में लालच ह जम जाय नी, फक ले फूंक दे चिमनी ले, गप ले डार देते से। कइसे हो गे रे? कथे, "वा, कीरा झपा गे दई।" कीरा नी झपाय, दुखही ठेठरी झपा हे दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसनो रहय, बपरी मन उपास ल करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, पूजा ल त करत हे। त गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। विश्वकर्मा बना दिस महल, अतका बड़ महल बनिस ददा, दू झन, लेकिन सतखंडा महल बन गे। सोने सोन के, जा दाई देखबे कहा, वो कमरा म जाय, आई, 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 वो कमरा म जाय, सोने सोन के ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सोन में तृष्णा जम गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतकी बड़ सोन रथे तेमे तो एती मत रहा ना, माइक वाला भर रहा, बाकी आदमी सब सामने जा, गड़बड़ होथे भैया। कथा म त्रुटि अच्छा नहीं लगे ना, का बोलना चाहत रहे, गड़बड़ हो जाथे। देना हे ते मन चुपे देव ना, हल्ला मत करो। हाँ, बुद्धदेव वर्मा, धुरपति, तेजस्वरी, गायत्री महादेव, भोलेनाथ वर्मा, धनेश्वरी, ग्राम आलीवारा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। निजाम, हाँ, थैली टोला, 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। कान्हा हलवाई, भूपेंद्र यादव, लिसा टेंट वाला मन के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सुकालू सिन्हा, गणेशिया सिन्हा, हर्षित सिन्हा, रोहित, रामेश्वरी सिन्हा, समस्त सिन्हा परिवार पुरैना से 51 रुपया, हाँ, इरौंदी वर्मा पुरैना से 51 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। गोपाल वर्मा भिलाई से 51 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। एक झन अउ गे हे ते तोर संगवारी नइ आइस का? उधार रहिते। हमें गनत रथों, भोरहा मत रबे ते। है नहीं, वो गे हे ते नी चाहे। एक झन अहू करके गे हे ते नी आहे, वो एके झन आइस वो। दू झन आइन, दू झन अंतर ध्यान हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा जोरदार, मन आनंद हो जाए। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। सब सखियों में राधा जी बड़ी है। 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 मुनियों में सरभंगा, भजो रे मना गोविंदा। मुनियों में सरभंगा, भजो रे मना गोविंदा। नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में तृष्णा जाग गे, है नी, सोने सोन के महल, नानचन सोन पहिर रथे ते, त माता मन के गए स्वभाव बदल जाही। आन दिन अइसे मुंह ढांकी, अइसे गड़प ले, अउ खिनवा पहिर रही ते दिन अइसे करथे, अइसे। अउ देखी दई पानी जाही त अउ हलाई। अई कतका के आ तोर खिनवा, आगी लगत कीरा परत बहिनी। त आगी लगत ह तेल ते कार पहिरे। नानचन सोन बर अतका आसक्त हो गे, अब महल बन गे तब सोने सोन के। पार्वती के मन में तृष्णा जाग गे, आई, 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 आई। त शंकर जी दौड़े लग गे वहा भोलेनाथ करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भोलेनाथ, ये भोलेनाथ कथे, का हे वो? अई महल बन गे, त महल बन गे, त हाड़ी तौली ले गऊ ले राम। कइसे गोठियाथस माली? हैं? गरीब एक ठन छितका कुरिया बनाथे, है नी? ते उद्घाटन करवाथे। हाँ, एक ठन नरियर ला फोड़थे, अतका बड़ महल बने हे त उद्घाटन नी करवा देस वो? कथे शिव जी, कथे का करवाओं? कथे सत्यनारायण के कथा करवा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यनारायण के कथा करवा दे। शिव जी कथे एकरे सेती केहे में घर कुरिया झन बना कहे। कइसे? अब दू चार पइसा बोल बम वाला मन चढ़ा हे, तहू सिराबे ते। ये तमाशा हो गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कथा ल करवा दे मालिक। अइसे किहिस त वीरभद्र ल कथे, "ए वीरभद्र," कथे, "कते पंडित बने हे रे कथा कवइया, कते महाराज बने हे?" तब तो कहे लगे, "मृत्यु लोक के नी बलान।" कइसे? वो तो ज्ञानी ज्ञानी पदे पदे कथे गा, आधा ल पढ़थे, आधा ल नी पढ़े। अब सबो मंता ल ते जानथस। त कोन पंडित हे? कथे, "एके झन, तोर चेला।" कोन? अरे लंकापति रावण, लंकापति रावण, प्रकांड पंडित भैया। प्रकांड पंडित भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया। निमंत्रण दे दो भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया। निमंत्रण दे दो भैया। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो रावण ल जा नेवता दे देबे कथा पढ़े बर। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे। अउ कोन हे? उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूज्यों बहु भांति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्म खानदान में जन्म ले हे ना। हाँ, ब्रह्मा के बेटा पुलस्त, अउ पुलस्त के बेटा विसर्वा, अउ अगस्त, अउ विसर्वा के बेटा रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अतका ज्ञानी हे दादा, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रावण का नेवता दे बर वीरभद्र चले जात, त गा आकाश मार्ग से लंकापुर, त्रिकूट पर्वत में लंका हे, चारों तरफ समुद्र ल घिरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही लंका में चले लग गे कोन? वीरभद्र महाराज। लंका के राज लगे हे, सिंहासन में बइठे हे। अब वीरभद्र आइस नहीं त रावण खड़े होगे, "आओ, आओ महाराज, आओ।" काबर गुरु के अंश हे ना, गुरु के जटा ल प्रगट होय वीरभद्र। हव, सती मरिस तब जटा ल पटक दिस क्रोध में शंकर जी। हाँ, प्रगट होगे, मोरो जटा ल निकलथे, फेर कहाँ भेजबे? गड़बड़ हो जाही। अब वो दक्ष के मुड़ी ल काटिस, ए काकर मुड़ी ल काटिस, गड़बड़ होही। हाँ, कइसे? साधु संत मन के नहीं, हर चीज काम आथे दादा, बड़ विचित्र हे उंकर। हमर एक झन गुरु रिहिस गा, कीर्तन वाला हे वो हा। अउ पहिली सावन पाठ चलथे, सावन भर। त सावन पाठ चलत रहय, वो दारी कथा वथा नइ सीखे रिहिस हे। हमर गुरु जी बताय, त एक झन साधु आइस कथे उंहचे। साधु आइस ते बइठिस, त एको कनी जानथो बाबा कि तबला बजा दिस, पेटी बजा दिस, टीका कहि दिस, ओ सबो म निपुण हे ओमन। अउ रोकिन ओला, भोजन पानी दे, सेवा करे, शाम के कथा सुनाय गांव वाला मन। एक हफ्ता रुक गे कथे महात्मा। अब एक हफ्ता रुकिस तहान कहे लग गे गुरुजी, हाँ, एक हफ्ता होगे बेटा, अब मोला जाना पड़ही। रमता जोगी बहता पानी, कहाँ हम एक जगह रबो? अइसे किहिस त पाँव परिस, अउ आधा नंदिया ल ओला बिदा करे ल गिस। अब सावन के बात हे, अब अतका मत करिस होही माड़ी भर पानी, अउ नहकात रहिस तब कहे लग गे, हाँ बबा, कइसे कथा कहानी बोलतेंव गा, आशीर्वाद दे देते ते किहिस नी, त ए परक ले डाढ़ी ल उखान दिस कथे वो। वो महात्मा, अब एक ठन बाल आइस गे में एक डाढ़ी, अउ डाढ़ी बाल आइस तेला दे दिस, एला राखे रख, जहाँ भी जाबे रखबे साथ में, भगवान के दया हो जाही बेटा किहिस। अब वो धर के आत हे, वो नंदिया ल नहाके नइ हे पूरा। अब ये खंड़ में चघ गे, त नंदिया खंड़ तीर में गोबरंढा रथे, देखिस वो, ये का हे? ये डाढ़ी ल दिही ते में कथा सीखूं? यहू साधु ह, सत सत दिन ले खवाए ओला कहिके, वो साधारण समझ के ओला घुरवा में फेंक दिस, बंग ले आगी धर लिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डाढ़ी बाल दे रहिस ते आगी धर लिस, फेर दौड़िस हे। हाँ, नंदिया ल नहाकत रहय, जाके पाँव परिस, गुरुजी, ते दे रहे ते प्रसादी के मैं अपमान कर देंव, मैं कथा सीखना चाहत हूँ। उठाइस लात अउ मारिस ओ गुरुजी भकाक ले, ले जा, अब बोलबे कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते अइसे कथा वाला रहिस हे, अब तो नइ हे, बीत गे ओ हा। कोई गांव जाय ना, त वो कहि दे, मोर वंदना करत ले तुमन सोच लो, का कथा सुनना हे तेला। हमन गोला ओला बजान ओकर सन जान नी, त कहन ते कार उसने कथस गा, अउ नी जानत होबे तेला कहि दिही एको झन त। अइसे कहन नी, बेटा गुरु का आशीर्वाद से, हे नी, 4000 कथा मोर मुखाग्र हे। हे नी, वो कोनो कथा ल कही त मैं बोल दूं। अइसे कहय भाई, देख वो लात में मारिस ते, अउ कोन जनी वो डाढ़ी बाल ल धर रहितिस ते, कोन जनी अउ कतका जानतिस ते। साधु मन के हर चीज ह काम, वो मारथे नहीं, तहू आशीर्वाद जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरुजी हमर पीठ ल ठोंके हे पाछू डहर। हमें सीखत रहंव गा, पाछू मा गुरुजी बइठ गे, सब जनता देख देख के हाँसत हे। गुरु महाराज आ गे, अब ये नी जानत हे कहि। मैं कहात मोला देख के हाँसत हे, वो गुरुजी ल देख के हाँसत रहय। अब पीछू डहर ले आइस, पीठ ल ठपकी जोर से, ले बेटा नींदत रह रे, धीरे धीरे धान होही कहि। हाँ, उही आशीर्वाद हे, हे नी, आज भगवान के दया हे, साल भर के पहिली बुकिंग, हव, बहुत दिन के बुकिंग हे, वो पूछ ले यमुना लाल, हे नी? हाँ, हम तो नी जानत रहेन, ओकर पिताजी मन वहाँ दंतेवाड़ा में संघर गे। हमन जगदलपुर में कथा रहिस हे 3 दिन के, अउ जगदलपुर में रहिस त माताराम मन, हमन ह दंतेश्वरी के दर्शन करे ल गे रहेन, जेकर वो माताराम नदिया में खड़े हो हे, सांकनी डाकनी नदी कथे, सांकनी डाकनी दोनों नदी के बीच में माता के चरण हे, वो चरण ल हमन पाँव परे बर गे रहेन, त एमन देख डारिन, वाह, ये तो कुड़ेरा वाला हे या का? हाँ, दोनों झन गिन, पाँव वाँव परिन अउ कथे, महाराज, हमर बेटा घर आबे ते हा। त काकर घर वो? कथे, पुरेना। कथे, हव, यमुना लाल। अइसे बताएन त फेर वो दे आएन त फेर कहा, उहाँ मिले रहेन तो अइसे कहे, कथे करा सांकनी डाकनी नदी में, अइसे कहे। ठीक हे, भगवान के दया हे त हो गे। तो कृपा हे भगवान के, आज गुरु के आशीर्वाद से साल भर पहिली बुकिंग चलत हे। हव, अब छट्ठी में लइका होही, अब बुक करबे त नी मिलत। शादी होथे, 1-2 महीना रुकथे, अब फोन करत हे। वो भगवान कसम उसने हो गे। हेलो, कइसे ये अतका दिन में, त अतका लंबा जी? कथे तोर कार्यक्रम नी मिले महाराज, त कब बिहाव होइस हे? ये 2 महीना होत हे, त कइसे जान डारे? नहीं, रुक गे ना। हाँ, अब अतका दिन में हे, अतका दिन में छट्ठी करना हे, उसने बुकिंग चलत हे अब हमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल भर 6 महीना के पहिली वो गुरु कृपा हे, आशीर्वाद तो लगिस का। त भई संत महात्मा मन के मार ह घलो का आशीर्वाद जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? सतगुरु के दरबार ओ बड़ा प्यारा लगत हे। सतगुरु के दरबार होए बड़ा प्यारा लगत हे। सतगुरु के दरबार ओ बड़ा प्यारा लगत हे। सतगुरु के दरबार होए बड़ा प्यारा लगत हे। प्यारा लगत हे, निराला लगत हे। प्यारा लगत हे, निराला लगत हे। सतगुरु के दरबार ओ बड़ा प्यारा लगत हे। सतगुरु के दरबार होए बड़ा प्यारा लगत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस वीरभद्र रावण खड़े होगे। आव, आव महाराज, आव, आव। कइसे आगमन होत? प्रणाम। बइठिन। सुंदर कहे लगे रावण, शंकर जी घर तोला कथा पढ़े ल जाना हे। त का होत हे? कथे उद्घाटन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती महल बनवाए हे ना, अउ ओकरे उद्घाटन में आप ला कथा बोले जाना हे। कथे, "हव महाराज।" जलपान करवई, रावण कथे, "रहा, कपड़ा बदल के आन दे।" हव, कथा पढ़े ल जाय पिवरा पिवरा, अलल कहे करिया करिया। धोती बंगाली पहिरी, पोथी पुरान धरी, हाँ, अउ ले जाबोन संघरा, त का में हेलीकॉप्टर हे ना मोर करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पुष्पक यान में रावण अउ वीरभद्र दोनों बइठ गे अउ चले लग गे लंकापुरी। कहाँ जात हे? कैलाश पर्वत। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। कैलाश पर्वत, जय हो। कैलाश पर्वत आवन लागे रावण। आवन लागे रावण। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत आवन लागे रावण। आवन लागे रावण। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण आकाश मार्ग से आथे, पुष्पक यान। देख, कतक पन तंत्र मंत्र रिहिस पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आइस, आइस। हाँ, ले बइठो, तोहरे इंतजार रिहिस। एमन सुत गे का ददा कहे। अउ जगह खाली होथे त अच्छा नइ लागे ना जी। अउ शुरू में बइठ के गायब हो जाही त, एब्सेंट होबे त गुरुजी ल अच्छा नइ लागे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे पहिली तंत्र मंत्र रिहिसे, न डीजल, न पेट्रोल, न कहीं, मन के गति चले वो पुष्पक यान। हाँ, आज भी तंत्र मंत्र में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी हमन नागतरई गे रहेन, नागतरई। हवा हे वो, तांत्रिक महोदय हे, अउ सादा सादा पहिरे हे ते हरे, हे नी? हाँ, भगवान कइसे भक्ति, 3 महीना ले माता जी के आराधना करिस। हाँ, उहाँ ले चल दिस वहाँ कामाख्या, कामाख्या में 3 महीना ले, हाँ, साधन करिस। आज भगवान कइसे दया होगे, त अब दूसरा मन के इलाज करत हे। ओकर शरणागति थोक देख, ओकर यहाँ गे रहेन, आसपास में पानी गिरिस, उहाँ पानीच नी गिरिस। ओकर गांव कार्यक्रम में गे रहेन, हवा गरेर चलत रहय, आसपास में कस के पानी गिरिस, वो हमर कार्यक्रम के होत ले पानी उहाँ बूंद भर नी गिरे। हाँ, वो निकलेन तहन गिरिस होही, वो पार का करना हे हमला। ता कइसे जी, कइसे जी कथों त अब अर्जी बिनती कर रहेन गा माता जी ला, अब ओकर दरबार में आए हो, अब कथा नइ होही, कइसे बनही भाई? अब आसपास में गिर गे पानी, उहचेच नी गिरिस। कृपा हे माता के, हे नी? अउ जगह जगह वो सरकारी नौकरी में रिहिस हे, वो नौकरी ल त्याग दिस, माता के शरण में चल दिस। 3 महीना उहाँ साधन, 3 महीना कामाख्या में। कामाख्या अइसे जगह हे, एक ठन मंत्र ल एक रात साधन करबे नी तो सिद्ध हो जाथे। शक्ति पीठ हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ददा। अब आज जइसे ओला ज्ञान हो गे हे, त जगह जगह इलाज करत हे, सबके उपकार करत हे। हाँ, कलेक्टर, एमपी, मेमपी सब जाथे, वीआईपी मन। माता के शरण में कोन नइ जाय? ये, हाँ, सुनिस हे, आथे महाराज ह कहिके त अपनो आगे बिचारा। एक तो वहू समय नहीं, कतको आदमी तो कर कर जाथे, लेकिन कथा हे, प्रेम हे, अब उही प्रेम से तोला प्राप्त होय, तब फिर भगत मन सब दौड़ जाथे, आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सुंदर पुष्पक यान में चलत हे, मन के गति से चले वो पुष्पक यान, न डीजल, न पेट्रोल, न कहीं नहीं। चल रे कहे चले, उड़ जा कहे तो उड़ा जाए, रुक जा कहे तो रुक जाए। दू सीटर कहे दू झन, अब्बड़ कन बइठबो कहे सबो झन चघ जथे। अतका बड़ सिद्धि हो। पुष्पक यान में चले आत रहय, अब आत आत देखिस त सूर्य के प्रकाश में स्वर्ण के महल चमकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चमकत रहय तेला देख डारिस, कथे वीरभद्र महाराज, कथे काय रावण, वो चमकत ते काय? अरे उही तो महल हे, ओकरे तो उद्घाटन करना हे। रावण के आँखी टेटरा निकल जात हे गा, हे भगवान, ये सोन के महल। रावण गिस हे, अब महल ल देखे के शुरू कर दिस। देखिस ते लक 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 सोने सोन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोने सोन के महल, अउ सोन ल देखिस त रावण, हाँ, आंकड़ा लगात हे रे, शंकर जी कर एकर का कीमत हे? बइठही त रखिया जाही, अउ गांजा पीही त ये छत ह धुंगिया जाही। ओकर सोन ओन के का कीमत हे? ओला कोनो सिंगार पसंद नइ हे। कइसे? राख ल चुपरथे, फेयर लवली चुपरत देखे हे? शंकर जी ला, अउ दूसरा देवता म सब चघ जाही, लेकिन शंकर जी में वो फालतू चीज नइ चढ़े ददा, हे नी? जे प्रकृति के उही चघही, राख चढ़ाथे, वहू चिता के राख, वहू पांच तत्व से बने हुए। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व ह लेसा गे हे, हे नी, शरीर, ओकरे चिता के राख चढ़थे। कइसे? बेल पान, जल, हे नी? अतका ल चढ़ा दे, परिपूर्ण हो गे, अउ तोला नरिहर सुपारी नइ ला। अरे कहींच नइ हे, पानी ल त रुको रे। कइसे? अतकी म प्रसन्न हे, अउ दूसरा देवता में, चल तो पानी रुको दे। गणेश भगवान में रुको दे, पल्ला भाग जाही वो। हमर ददा के में रुकोबे, अजरहा हमर में रुकोबे। सबो देवता के अलग-अलग पूजा हे भाई। सब देवता में ते जइसे पाबे तइसे करबे, थोरे बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सबके पूजा एक बरोबर नइ हे, जस देवता तस पूजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब जोत जलाबे त माता के जलाबे, दूसरा के थोरे जलाबे। कइसे? आजकल तो जेमे पाथे तेमे जला देथे, हे नी? ज्योति केवल माता के होथे, अउ वो सहारा म भले रही जही देवता, अलग बात हे, लेकिन जोत जलथे ना ते केवल माता के। तग जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जग, भजो में देवता चघा दूं। हम तो आए हन ओकर पाँव परे, जय पुरैनिन दई कही। जे नी भजही नी देवता चघही, मैं बता दे। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग वो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग वो। जगमागा जगमाग हो रे हो, जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। ज्योति बरोबर चमकत हे। रावण कथे, ये शंकर जी कर एकर का कीमत हे? बइठही तेकर रखिया जही अउ गांजा पीही छत धुंगिया जही। नानमुन चिलम थोरे शंकर जी के, चोरिया असन चिलम। किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत। हव, आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन। गांजे नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। जे करे धुकुर पुकुर, ओला खाय कोलिहा कुकुर, बम बम कही सरर सरर तिरही, अस कसई खाथे, अबक तबक मर जही कारे कहे के ले। कइसे? अब कार पीथस रे कदवा, शंकर जी प्रसाद दे त नहीं पीबो, त शंकर जी तो जहर ल पी दी, चल न डेमो करान ल पिया देथन तो। भाई, वो अजर अमर कहीं पी तभो बाँच जाही, ते मरइया पीबे त बाँचबे कइसे? अच्छा चीज के अनुसरण करो। शिव जी का कहाथे, जतका अवगुण हे तेल मोला दे दो रे भइया, जतका नशा पदार्थ हे, अवगुण हे, वो सब चीज ला मोला सौंप दो, अब मोर कर ले सद्गुण ला लेगो। त हमन कहाँ के उही ल झड़ाथन। जेला ओला चढ़ाना चाहिए, तेला हमन चढ़ाबो त बाँचबो गा, मरइया मन। वो महाकाल हे, हमन तो फेर काल के गाल में जवइया हन हमन। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ये बात हे, त मरइया आदमी उसने अति करबे त बाँचबे। आजकल नशा म व्यस्त हे आदमी। हव, टूरा मन ला देख न ते, जवान मन बीमार हो जात हे। फर्र के चीरही अइसे हलाथे, अइसे, अइसे। एक दिन मैं अइसे देखेंव, का कहीं पिरात हे जी? नहीं, हलात हंव, कथे, का हे? वो गुटखा ला। हाँ, अइसे हलाही अउ डारही, हाँसी तोर मुँह ल, कहाँ, कहाँ देखेंव राजा रहा के खेले। वो तो दाँत ह खैरी रचे गा, रापा म खड़ोरबे त नहीं निकले। अउ जेकर दाँत उज्जर नहीं हे, करेजा उज्जर रही। कइसे? जवानी के जोश कहाँ रही ओमे? नइ हे, सब पानी होगे खून में, नशा पानी। हाँ, अधेड़ उमर के डोकरा भक ले दे दिही नहीं त कोंघर जाही वो जवान टूरा। वो रेगड़ा असन चेपटा दिखत हे, काला ताकत हे कभी। जवानी अवस्था हे, बर न बिहाव, खात हस, घूमत हस, सुतत हस, हैं? कमात हस, तब शरीर बने रहना चाहिए का? डोकरा के पुरतन नइ हे। अभी डोकरा एक गोदी माटी कोड़ दिही, फेंक दिही, तेला टूरा ल फेंके ल कबे नहीं, हफर जही वो। काबर वो तो गुटखा खवई म अल्लर होगे। हव, लड़की नहीं मिलत हे, कई जगह हमन जाथन ते हाथ ला बिचार देन बबा, कथे, "तोरे बिचार खराब हे, काला बिचार दे?" कइसे? आँखी कान कुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, कते छोकरी पसंद करही तोला? अते मइनसे जी, तोला पसंद नहीं करत हे, मइनसे हे। सबके जोड़ी बनत हे। कइसे? कुकुर के कुतरी, समझत हस? वो पशु बर मिल जात हे, कुकरा के कुकरी, कइसे? सबके छेरी के बोकरा, हे नहीं? सबके जोड़ी बनत हे नहीं? लेकिन मइनसे के मइनसे नहीं बनत हे, ये बड़ा दुख के बात। तोला मइनसे पसंद नहीं करही, त का काम के? बड़े भाग मानुष तन पाव, अउ कुकुर ले गए गुजरे। ओला हमर छत्तीसगढ़ी में कहावत कथे, "जान दो कहा तोला कुकुर नहीं पूछे के।" त आचरण ल अतका खराब मत करो कि कोनो तोला पसंद नहीं करे, हे नहीं? हाँ, खून नशा म पानी होगे। हाँ, लड़की नहीं मिले, कोनो डहर ले मिलबे करिस, त लोग लइका नहीं आत। नशा म खून पानी होगे ना, वंश के दिया नहीं बरत। जवान लड़की लड़का मन ल कोनो वैद्य कर जाए के जरूरत पड़तिस, डॉक्टर कर जाए के, त 90% ह तो उसने लोग लइका वाला हे। हव, कइसे लोग लइका नहीं आत महाराज कर, अउ गुटखा खाबे? खराब होगे, गड़बड़ होत हे नहीं। अउ बहू ल गारी देथे सास, अब उही कहीं कुछु ते। सब घर नाती नतरा गे बहिनी, हमर घर कहीं नहीं। तो टूरा जरहा हे दुखही, वो बहू ल ते ताना झन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पेड़े खराब हे, तेकर फल फूल के का खराबी? ये बात ला समझाओ। कम से कम अपन बर प्रेम नहीं हे तोला, त तोर वंश बर तो प्रेम हे। लइका ल सब प्रेम करथे जी, दुश्मन से दुश्मन। अपन के लइका ल प्रेम करबे नहीं, तोर सेती नहीं छोड़त हस, त लइका बर तो छोड़ दे ददा नशा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बुरी आदत सुधार के रखो। हव, अब पीतच मन नहीं, अब तो दई मन घलोक शुरू करत। घर वाला एक गिलास, ते घर वाली दू गिलास, त ओला पाखम नहीं डांटही ओला, हे नहीं? त ये सब बात हे। हाँ, ते पीबे त हमू पीबो, हम कहे। हाँ, मंजन नहीं बोजत रहिन, ते मन बोजे के शुरू कर डारिन। माता मन, हाँ, बने, ये ओंठ बने दिखत त नहीं बनत। इधर फोटका निकले रहत। आ तोरे गोटारन मुंह के कहे गलई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गलती ला, नशा ला त्यागना हे भाई। जीवन में वो साक्षात्कार थोरे करही, वो बर्बाद करही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। ये बात हे माता पार्वती, हाँ, महल बनवाय ते रावण देखत हे। शिव जी बइठे रहत इही कर पहुंच गे। हर हर महादेव। कथे, "आव, आव रावण, आव, आव।" कइसे? अब एकर उद्घाटन कर देते रे भइया, कथा के, हाँ, आयोजन हे। अब देख ले सामान ला कहीं खंगे होही ते। अब इहाँ का कमी महाराज? नहीं, नहीं, देख ले, आओ, चल देख। देखिस बइठिस हे पंडित देवता, शंख अउ घंटी वंटी निकालत हे। ओतकी जुवार माता पार्वती 16 श्रृंगार करके वो आत हे। त सती माता ल देखे रहय रावण, पार्वती ल थोरे देखे हे। अउ 16 श्रृंगार करके पार्वती पहुंचे लग गे ददा। तब मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया तोर। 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 लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरी ह तोर। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरी ह तोर। मोला मरत ले खा हे, अटियात हो। अरे को कनी भगवान, हाँ, अभी उझारिस हो। वो समझ गे मोला कहाथे कहिके। ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? उसने मन मोर से बच के रहा, मैं अलकरहा आदमी हूँ, मैं बता देत हूँ। भजन करे ला आए त उसने अटियाबे हो। हाथ ऊपर जोरदार। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती ल देख डारिस। हाँ, अति सुंदरी माता पार्वती, भई जगत जननी हे, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख नित नूतन अधिकाय। आदि शक्ति हे ना, ओकर सुंदरता ल कोन हो पाही? कइसे? आजकल कहाँ पाबे, मेकअप करे में समय ल बिगाड़ डारत, शरीर बिगड़ गे। हव, वह डोकरी मन मेकअप करथे, मरे के लइक हो गे हे ते मन। जाना भी राजनांदगांव, महा मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए कथे, नी खाई, दुखही, आधा रात हो गे हे ते। मरे के लइक हो गे हे ते हा, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। ई फबही ते गा, छोकरी हो छोकरा, ओला मुड़ देबे त ओ तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल एला मुड़ दी, अब मुड़ दी ते मुड़ दी, सुहा ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। ओला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात हे, दूसरे ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, ओ मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाथे का ना मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही। फब जाथे का ना मेकअप, अउ घात सुंदर फबे बहिनी, तेकरे नाम मेकअप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। शोभा बढ़ावत जीवन काला तारे। शोभा बढ़ावत जीवन काला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम। ए पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे नव दुर्गा मानस परिवार। सभी शुभ अवसर के समय, हाँ, भगवान के चरण कमल में व्याख्याकार खिलेंद्र सिन्हा और सभी मंडली की ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण। यंश, हाँ, यश कुमार, लक्ष्य, चारू, कृष्णा कुमार, धर्मेंद्र। काय कृपा करेंगे कथे? जामा मालूराम, शैलेंद्री बाई, सब परिवार, वर्मा परिवार पुरैना की ओर से राजा पड़पोड़ी, हाँ, 111 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एक आया रमला वर्मा, रमला, रमला वर्मा 100 रुपया, गिरधर वर्मा 51 रुपया, रामशिला, रामखिलावन वर्मा 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भव्य वर्मा, नमन वर्मा, एंजल वर्मा 201 रुपया, राजनांदगांव मोतीपुर से, दिव्यांश नेताम 100 रुपया, शीतलापारा राजनांदगांव से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। राम प्रसाद वर्मा छोटे महरूम से, खुर्द से 90 रुपये द्रव्य दान अर्पण। राकेश, राकेश, हाँ, टेका हरदी से, हाँ, डीजे रेड जोन 50 रुपये द्रव्य दान अर्पण। पूनम, पूरन यादव, पूर्विका यादव, मोक्ष यादव, चिंकी यादव, मानव यादव, आदि यादव, 50 रुपया। विष्णु वर्मा, डमेश्वर वर्मा, यशस्वी वर्मा अउ भुजबल यादव, इकर ओर से 320 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। वीर सिंह लोधी, राधिका लोधी, गीतेश्वर लोधी, नैना लोधी के तरफ से 100 रुपये द्रव्य दान पुरैना से भगवान के चरण कमल में। लीलेश्वरी यादव घोघरे से 50 रुपया, उसाली यादव आरला से 50 रुपया, रोशनी यादव मोहरा से 50 रुपया, चुनिया बाई यादव 50 रुपया, मितेश यादव जंगलपुर से 50 रुपया, दसमत बाई यादव 50 रुपया, नीरज यादव 50 रुपया, प्रियांशु यादव 50 रुपया, कान्हा यादव, राधा, एनिस, तिलेश्वर, जामसरार से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, रेशम बाई यादव पथरा टोला से 50 रुपया, लेखराम यादव तिलार गोंदी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। सावित्री बाई यादव 50 रुपया, दुर्गा बाई यादव विचारपुर नवागांव से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। अनिल महाराज बिलहरी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, जुगलाल वर्मा 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। चैतू खपरी से 100 रुपया, तोरन यादव 50 रुपये द्रव्य दान अर्पण, राजू यादव पुरैना से, रोहन यादव खैरा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथा म बइठे हे, जजमानिन पार्वती मैया आए लग गे। त रावण हा सती माता के दर्शन कर रहा है, पार्वती तो नहीं देखे, अउ अइसे ओला देखिस नहीं, त रावण के नजर टिक गे, "अरे, अतका सुंदरी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका जुवार ले गे रहे ते महल में नजर, अउ वो जजमानिन आही, तहन जजमानिन ऊपर नजर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बइठ गे, दोनों झन के गांठ जोड़ दी, है नी? अउ कथा शुरू हो गे गा। गजाननं भूतगणादिसेवितम्। वो तो बिना देखे पढ़े जी, एती पूजा करत रहा है, महल ल देखत रहा है, ये महल मोला मिल जातिस। कइसे? पूजा करत रहा है, वो जजमानिन ल देखत रहा है, ये जजमानिन मोला मिल जातिस। अइसे पंडित हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा पढ़त हे, ध्यान हा, हाँ, पढ़त हे, लेकिन ध्यान हा महल में हे ददा। गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम् बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। वो चढ़वाथे, कई झन बाम्हन देवता ल गारी देथे, ला झन बला हुआ, बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तब कइसे व्यवस्था करथे? खीर, पूरी, बड़ा, सोहारी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे। कइसे? त देवता तोर घर आहे त लक्ष्मी समर्पण नइ करबे वो। अउ लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, भगवान के चरण कमल में अर्पण करत हस रे, जा तोर घर मोर हमेशा निवास रही। हाँ, ये दान के महत्व हे, तब तो आदमी दान करथे। दान में फायदा नइ रहितिस ते थोरे दान करतिस। एला केचक के दे ले, दे ले। एती, एती देख, एती, एला देख। गोबर चोटी नहीं तो। ओकर सन सक जाबे, बड़े सन। ओ केचकही तहन माँ कही। एती ल देख, इधर यो करबे चिमाखू में बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रावण कथा पढ़त हे। हाँ, शुरू होगे गा। हाँ, प्रथम अध्याय प्रारंभ, लीलावती कलावती भगवान के आराधना किए। एती देख ना, वो कथा शुरू होगे हे, अंते ल देखथस। इधर ध्यान रहाय कहाथे। लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के कथा करवा रहे थे, अउ कहाँ ल देखत हे बाम्हन, वो पुस्तक ल थोरे देखे, वो महल ल देखे अउ पार्वती ल देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जजमानी ल देखत हे, महल ल देखत हे, पार्वती कथे, "अई, ये कइसे कहीं नहीं देखे दई, बिना देखे पढ़त हे।" है नी? वो तो छह शास्त्र, 18 पुराण, नव व्याकरण के ज्ञाता हे रावण। हाँ, दूसरा अध्याय प्रारंभ, ठिनिन ठिनिन। दूसरा अध्याय शुरू होगे। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा शुद्धि समझ के प्रसाद ला नी खाइस, राजा के 100 झन टूरा मर गे। अइसे किहिस गा। राजा के 100 झन टूरा मर गे, राजा ल बड़ा दुख होगे। पंडित देवता मन कथे, "तोला कथा करवाए लागही सत्यनारायण के।" सत्यनारायण के कथा करवाइस, भगवान के प्रसाद ल खाइस, राजा के 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन, हाँ, चलो अब आरती करो, खींच। तागा। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। मैं मूरख मरकानी, कृपा करो देवा। कृपा करो देवा। ओम जय जगदीश हरे। ठिनिन ठिनिन कहि के आरती होगे। तागा, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। हाँ, हाँ, अब आरती ठिनिन ठिनिन बजात हे, आरती लीन, उहाँ ले दोनों झन बइठिन। हाँ, ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, उही असली समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उधार कतको करबे ते बेकार, या असली समय में आगे। ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, चावल फूल पकड़िए, ब्राह्मण दक्षिणा किहिस तब तो शिव जी कथे, "रावण, अरे मोर घर कथा पढ़े ला आए हे जी, अइसने एक लोटा जल चढ़ाथे तेला जे मांगथे ते दे देथे, त मोर घर कथा पढ़े ला आए हे, तोर इच्छा से मांग ले," किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ल शंकर जी कहाथे, "तोर इच्छा से मांग ले, का मांगबे तेला?" रावण ल अवसर मिल गे ददा, वो जतका जुवार ले गे हे, ततका जुवार ले ओकर आँखी वो महल में गड़े हे, जेकरे उद्घाटन में गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं कहूँ तेला दे देबे महाराज? कथे, "हव गा, दे दूँ।" पार्वती कथे, "अई ये कइसे कथे दई? 5001 रुपया ल दे देतिस, त जइसे मांग ले तइसे दूँ कथे, है नी? जे मांगबे ते दूँ, सही कहाथस ते, ठगबे त नी, लबरा समझे हस रे। एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों, मांग का चाहिए बोल।" तब तो रावण कथे, "देख महाराज, मैं तोर घर कथा पढ़े, है नी, अब ब्राह्मण दक्षिणा में मैं मांगहूं तेला दे देबे।" "अरे मांग तो रे भइया, कहात तो हों मैं दूहूं कहिके, सहीच में देबे का?" कथे, "हव, दे देबे।" "हव, अरे दे दूहूं कथे।" त मैं जइसे कहूं, जइसे जइसे कबे उसने उसने दे दूहूं किहिस शिव जी। रावण खंधो डारिस अउ कहे लगे, "देख महाराज, ब्राह्मण दक्षिणा में नहीं, ये महल ला मोला दे दे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण दक्षिणा में ये महल ला दे दे। शिव जी कथे, "ये ले।" पार्वती कथे, "हत तोरे अजरहा बावन, मैं किली बिली होके बनवा रहे हों दई, तेला ये मांग डारिस, यहू देवइया उसने 10,000 दे देतिस त महले ल दे देतिस, जेकरे उद्घाटन में आए तेला मांग डारिस अजरहा।" तागा, अब शंकर जी दे दिस त पार्वती फंस गे, का करे, वहू दिस बिचारी। हाँ, रो रुवा डारिस गा पार्वती गा। हाँ, आतकम जी नी जुड़ाइस का। भूर्ची दक्षिणा समर्पयामि कहाथे। पार्वती कथे, "कर खंघे छे अजरहा, सब ल मांग डारिस तब।" शिव जी कथे, जब ब्राह्मण दक्षिणा ल तोला दे देंव, तब भुरची दक्षिणा ल थोरे मैं दूहूं जी, मांग वहू ला। रावण फेर अवसर मिल गे रावण ला। फेर देख, ए दारी डेंजर वाला हे कहात। ए दारी मांगहूं ते अलकर, अरे कहीं होय मांग, मोर ले डेंजर नइ हे कोनो किहिस। शंकर जी जेला मांगबे तेला देवइया हे। अवघड़ दानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे वरदान दिस ते घांव मरत मरत बांचिस हे।